भोजपुरिया समाज के प्रणाम आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज आ रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। नगर परिषद के वार्ड संख्या 25 मकड़ी टोला गांव के इमलिया घाट का लगे बाया नदी में डूब के मुअल तीनों लइकन के लाश पोस्टमार्टम भइला के बाद एतवार के रात में पहुंचल। लाश अइला पर घर में कोहराम मच गईल। सोमवार का दिन भी गांव में मातम पसरल रहे। 11 बजे दिन में जनाजा के नमाज भइल। अरमान, रमजान आ राजा बाबू के अलग अलग 3 गो जनाजा निकलल देख गांव के लोग कांप गईल। तीनों के सुपुर्दे खाक कर दिहल गईल। एह मौका पर नगर परिषद के उप सभापति मोहम्मद अलाउद्दीन, वरीय राजद नेता पृथ्वीनाथ राय, आस मोहम्मद खान मौजूद रहलन। ओए बड़ा ना रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।